पैदा होते ही जमना पार करा दिए। नंद बाबा के घर छोड़ आए, योग माया को लेकर वापिस आ गए। कहते हैं 11 साल, मात्र 11 साल की उम्र तक वो गोकुल में रहा। इब न्यू लगा लो, 11 साल का बच्चा, मतलब जिसने पांचवीं क्लास पास करी हो, छठी क्लास का बच्चा हो, इतनी उम्र ला लो। इब 11 साल का बालक कितना हो सै, तुम अंदाजा लगा लेना। और 11 साल की उम्र से पहले उसने नाग भी नथ दिया, उसने पूतना भी मार दी, उसने गोवर्धन पर्वत भी ठा दिया। और 11 साल उम्र हुई तो कंस मामा का सर्चिंग ऑपरेशन पूरा हो गया। उसको डेफिनेट खबर मिल गई कि काल कोठरी में बच्चे का जन्म हुआ है और वो फिलहाल नंद बाबा के घर पे है। 11 साल के ने लेने के लिए कंस का सेनापति चल्या गया। और जैसे ही पता लगा कि मामा का बुलावा आया है, न्यू कहूं माधव का तो रंग चढ़ गया। अपनी मुरलियां टांग के, मोर पंख सजा के और रथ पर सवार होके चल्या। वहां ब्रजवासी खड़े और एक कोण में यशोदा माँ रोती दिखे सै। उस रथ पर तै कूद गया और जाके माँ के आंसू पूंछ दिए। न्यू बोल्या, माँ, रोवे क्यों सै? इस दिन की तो इंतजारी थी, आज आशीर्वाद दे, मैं मेरे मिशन पर जाऊंगा। क्या? मत रोवे यशोदा मात मेरी। मेरी। मत आंसू एक बहाणा री। रोवे यशोदा मात मेरी। मत रोवे यशोदा मात मेरी। मत आंसू एक बहाणा री। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा री। ओ मत रोवे यशोदा मात मेरी। मत आंसू एक बहाणा री। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा। ओ। कंस का नाश करण नै मथुरा में जाणा री। मत रोवे यशोदा मात मेरी, मत आंसू एक बहाणा री। उस कंस का नाश करण नै मन्नै मथुरा में जाणा री। माँ, जेल के अंदर मेरा जन्म होया, एक घड़ी भी मैं मेरे रियल पेरेंट्स के पास रुक्या नहीं। वहां से तुरंत मन्नै गोकुल में छोड़ के उनकी कैद मन्नै छुटाणी है। कैसे? क्या लिखा? आधी रात छोड़ के चाल्या, रुदन करे महतारी। मेरी। आधी रात छोड़ के चाल्या, रुदन करे महतारी। हाथ हथकड़ी पायां बेड़ी, पकड़ कैद में डारी। अरी जारी, नैणां नीर होया और व्याकुल बड़ा यो शरीर होया। जमना में जल अखीर होया। जमना में जल अखीर होया। न्यू पड़ गया पां लटकाणा री। हो। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा री। ओ मत रोवे यशोदा मात मेरी, मत आंसू एक बहाणा री। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा। ओ। करण नै मथुरा में जाणा री। ओ हो, ओ हो, आहा, आहा। ओ उजड़ खेड़े मुड़ बसे, उजड़े नेहा लोट रे। अरे ओ परदेसी चांद, ओ परदेसी चांदड़े, ओ मारी जुल्मी चोट रे, लोट रे। क्या बात है जीतू भाई। नरेंद्र जी, 1000 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं गुड़गांव के चेयरमैन मान सिंह यादव जी। 1100 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं। एक बार जोरदार तालियां दोनों शख्सियतों के लिए बार बार। धन्यवाद, प्रणाम। माँ, जो माँ बाप कैद पड़े हैं उनकी कैद छुटवाऊंगा। और 11 साल हो गए मन्नै गोकुल में तेरे पास रहते सहते, अनेकों मित्र बनाए, अनेकों लीलाएं करी, अनेकों शरारतें करी, मेरे उलाहने भी आए, तन्नै सब ओटे। कैसे रहे 11 साल गोकुल में? नंबर 2 पे क्या लिखा? आहा, बच्चे। आहा, बच्चे प्रदीपा। ओहो। क्या बात, बच्चे फौजियो। गोकुल के मां मौज करी माँ, साल बिता दिए 11। तेरी गोकुल के मां मौज करी, साल बिता दिए 11। बाल ग्वाले और गोप गोपनी, मेरे का किसा लंगारा। म्हारा सबका एक सुभा हो गया न्यू, प्रेम भाव रंग चा हो गया। मिलके एक मता हो गया। मिलके एक मता हो गया। न्यू आया रोज उलाहना री। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा री। मत रोवे यशोदा मात मेरी, मत आंसू एक बहाणा री। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाण, ओ कंस का नाश करण नै जाणा री। ओ हो हो। हमारे लिए आदरणीय हमारे दादाजी नरेंद्र शर्मा जी सिरमौर गांव से 100 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। गोकुल के मां मौज करी माँ, साल बिता दिए 11। बाल ग्वाल और गोप गोपनी, मिर्गां किसा लंगारा। हमारे लिए आदरणीय अंकल जी विक्रम जी श्याम प्रेमी 500 रुपए से और आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। म्हारा सबका एक सुभा हो गया न्यू, प्रेम भाव रंग चा हो गया, मिलके एक मता हो गया न्यू, आया रोज उलाहना री, और उस कंस का नाश करण नै मन्नै मथुरा में जाणा री। आदरणीय बाबूलाल जांगिड़ जी 500 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं। बाबूलाल जी को बार बार प्रणाम। नंबर 3 पे, बेटा तेरे पिता ने तेरे को किमे कह दिया हो, मेरे से कोई भूल होगी हो? बोल्या, माँ, या धरा तो मन्नै इसी मिली। किसी मिली? नंद बाबा मिल्या पिता धर्म का, दरखत कैसी छां मिलगी। तेरी नंद बाबा मिल्या पिता धर्म का, दरखत कैसी छां मिलगी। बिरज की पावन धरा मिली और यशोदा सी माँ मिलगी। अरे धां मिलगी पालण आली, या नीम नहीं हालण आली। घड़ी सदी चालण आली। घड़ी सदी चालण आली। खुश होके मन्नै खंदाणा री। हो। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा री। ओ मत रो यशोदा मात मेरी, मत आंसू एक बहाणा री। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा रे। कंस का नाश करण नै मथुरा में जाणा रे। ओए होए। आदरणीय महेंद्र जी 500 रुपये से आशीर्वाद मान सम्मान करते हैं। अंकल जी पूर्ण जी 200 रुपये से आशीर्वाद देते हैं। हमारे गुरु जी के मित्र हैं अंकल जी सुंदर यादव जी, 200 रुपये से आशीर्वाद मान सम्मान करते हैं। बार बार प्रणाम। और आखिरी नंबर पे एक संदेश कि गाणा बजाणा लिखणा कैसा होणा चाहिए। जो सात्विक संदेश समाज में दे, उसको कहते हैं लिखणा, उसको कहते हैं गाणा। और गाणा बणता कहाँ था, क्या लिखा आखिरी नंबर पे? और श्री कृष्ण भगवान तैयारी करते हैं चलने की, कैसे चले, क्या लिखा? क्या बात है। बजा बांसुरी गोकुल से फेर चल दिए कृष्ण कन्हाई। बजा बांसुरी गोकुल से फिर चल दिए कृष्ण कन्हाई। नीम धर्म की धरणी से अधर्म की करूं सफाई। अरी गाई से के गाणे में कुछ पड़ता जोर बनाणे में। विकास के समझाणे में। विकास के समझाणे में। कदे बण्या करे था गाणा री। हो। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा री। ओ मत रोवे यशोदा मात मेरी, मत आंसू एक बहाणा री। उस कंस का नाश करण नै मथुरा में जाणा री। ओ। कंस का नाश करण नै मथुरा में जाणा री।